खुदा की कसम है, मेरा खुदा को लेके कोई मजा करेगा, मेरा नबी को लेके कोई मजा करेगा, उसको इस जमीन में गाड़ दूंगा जो मेरे नबी को, मेरे खुदा को लेके मजा करेगा। इस्लाम मेरा धर्म है और धर्म है मेरा करम। इस्लाम को लेके जो बात करेगा सोच समझ के करना। ये इस्लाम है मेरा तकात, खुदा है मेरा, वो खुदा है मेरा, उसको लेके मजा मत कर। नबी है मेरा, नबियों को लेके मजा मत कर। नबी है मेरा आशिक रासुल हजरत সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লাম। যত ধর্মই আছে সামান আল্লাহ রাসুল রে এই ধর্মের ভিতরে আনিস নে, আর যদি আনিস তাহলে পিছে কি হবে আমি নিজেও জানি না। আমার আল্লাহ রাসুল আমার আগে, আল্লাহ রাসুলের কাছে সবসময় মাথা ঝুঁকি। কে আমার আল্লাহ রাসুলের আদর্শ আমি মেনে চলি, আর পিছনে যদি চাই তাহলে কিয়ামত ঘটে যাবে। আল্লাহ আছে এবং তার রাসূল আছে এই পৃথিবীতে এখনো।